क्या एक बाप अपनी बेटी की शादी इस वजह तै करै है कि उसकी शादी तहस नहस हो जे? क्या एक माँ अपनी बेटी की शादी इस वजह तै करै है कि उसकी बेटी शादी होने के बाद उसके घर पे ही रहे, पीर में ही रहे? क्या एक बेटी के सपने इसी प्रकार अधूरे रहवें कि हाँ, शादी कर ले और फिर उसकी कुछ भी रीति रिवाज के अनुसार कुछ भी इच्छा पूरी ना होवे, उसती घर पे बिठाया जावे? तो राम राम जी सारयां नै, मैं बात करूँ हूँ नेहा राणा व्लॉग्स की, जिसमें आप सब नै पता है कि उसकी शादी इतनी धूमधाम तै करी गई थी और फिर बाद में उसनै इतना ट्रोल किया जा रहा, इतना ट्रोल किया जा रहा कि आज वो लड़की दर दर की ठोकर लगा ल्यो, एक किस्म तै खावै, अपने घर, अपने सासरा में गई, पूरा हक है भाई उसका जाण का। तो वा गई उसका सासरा में, तो किस तरीका तै आप सब नै पता है, उसती धक्के मार कै बाहर निकाला जावै है। क्या एक बाप, क्या एक माँ या सोचै है ब्याह करने के बाद कि बेटी उसकी नू रुलै? एक कोई भी माँ बाप ऐसा नहीं सोचेगा भाई, बिल्कुल गलत है। कोई भी माँ बाप ऐसा नहीं सोचेगा कि शादी के बाद उसकी बेटी इस तरीका तै ठोकर खावै। और रही बात भाई, आप सब नै पता है कि जो भी व्लॉगिंग करै है और मीडिया पे आ जे है, डिप्रेशन इतना हो जे है उस टाइम पे कि एक लड़की कुछ भी ना सोच के बस यही सोचे कि मैं सारी मन की बात होवै है जो वो पब्लिक पे शेयर कर लूं। तो क्या नेहा नै गलत करया? क्या नेहा शादी करके ना खुश कोनी थी? अगर भाई इतना ही नहीं होंदा नहीं तो वा इस टाइम पर, मतलब, देख लो आप सब, 1 साल, 2 साल जो इस तरह रिलेशन मैरिज, इस तरह धूम धमाका तै ब्याह करया उनका, इस तरह सबके सपने होवैं। कोई भी लड़की ये नहीं सोचदी है कि हाँ, उसका ब्याह इस तरीका तै टूटै, ना कोई बाप ना कोई माँ उल्टी सिखांदा। हाँ, मानना, हाँ भाई, चल वो मीडिया पे आए, लेकिन डिप्रेशन में माँ बेटियां नै जो बोल्या, भाई देखो, डिप्रेशन में ही बोल्या जावै, इसा कोई पागल कोनी जो अपना घर उजाड़ै। फिर भी मैं तो ये कहूँ, इतना डट का सामना कर रही है अकेली इस टाइम पे। और बहुत सारी, एक लड़की और है निक्की दीदी, वा भी, मतलब, पूरा का पूरा उसनै भी पूरी कोशिश करी कि हाँ, घर बस जाए। मैं तो सोचूं, आज का जमाना इतना तेज आ रहा, इतना आगे बढ़ रहा, फिर भी देख लो, अपना घर बसाण की कोशिश कर रही है। लेकिन कुछ लड़के इतने इसे होवैं हैं, पहले तो ब्याह कर लें, घोड़ी चढ़ गया मेरा बेटा, सासू सोचेगी, बहू हैगी, फिर उस बहू नै राखण की हिम्मत भी नहीं होंदी। उस टाइम पे लड़के वालों की औकात का पता लगै है, हाँ, कि एक बहू नै भी अपनी बेटी की तरियां दर्जा नहीं दे सकदे। उसकी किस्मत लड़के की किस्मत तै जुड़ जाए, उस लड़के की किस्मत, किस्मत उसकी नहीं भी, किस्मत सासरा वाले की भी हळवी होवै है। क्योंकि देखो, एक बहू नै राखण की हिम्मत नहीं रख सकदे वहाँ, और इसा तो उसनै किमे खून भी नहीं कर रख्या बेचारी नै। चल, किमे बात नहीं, थोड़ा बहुत गलती हो जा करै, सहन भी करनी चाहिए, थोड़ी बहुत दोनों साइड तै बैठ कर ना बात भी करना। अगर घर बसाणा चाहवै तो इसमें कोई दिक्कत कोनी। और मीडिया और लोग इतने ट्रोल कर रहे हैं, इतने ट्रोल कर रहे हैं, या घर बसाण के लायक कोनी, या नू कोनी, वा कोनी, जिसका गैल बणै भाई उसी ती पता लगै है कि कौन घर बसा कर राजी है। अगर घर बसाणा नहीं चाहवै थी तो वा क्या इस तरह उसका घर पे दोबारा तै जांदी, इस तरह रो रो का वीडियो बनांदी? अपना खुद का भेत भी वा मीडिया पे इतना रो रो का देण लग रहे, सारे दिल की। जो सच्चा इंसान है नी भाई, वो ही रोवेगा और वो ही मीडिया पे आवेगा, ठीक है। अगली व्लॉगिंग करै है, व्लॉगिंग इसमें कोई भी लगा लो, मैं भी लगा लूं, चाहे कोई और भी लगा लो। अगर घर में थोड़ी बहुत ही अनबन हो जाए, थोड़ी बहुत ही क्या तो बहुते ज्यादा हो रही है, और फिर उसनै और नहीं रास्ता ढूंढ्या कोई, तो यो रास्ता ढूंढ लिया कि हाँ, मैं मीडिया पे बता दूं, क्या उसनै कुछ गलत कर दिया? देखो, मैं तो यही कहूँ हूँ भाई, अगर किसी की बेटी का तै ब्याह करो, शादी करो, तो इस तरह खिलवाड़ नहीं करना चाहिए। एक पहला तो वा जमा इतनी सही लाग्या करदी, ईब के इसा उसमें हो गया। हाँ, घर में थोड़ी बहुत ही अनबन सारयां को होवै है, लड़ाई झगड़े सब कुछ भी, दो बर्तन हो गए, वहाँ खड़केंगे, खड़के बिना रहंदे कोनी। फिर इसका मतलब ये थोड़े होवै किसी की इज्जत लेकर ना उसनै जमा जड़े छोड़ द्यो। मैं तन्नै कहूँ, ठीक है नेहा दीदी, आप जितना अड़क का सामना करो नी, बढ़िया है। बहुत हैं कहण आळे, उसनै सपोर्ट करण आळे भी, हाँ, लेकिन इस टाइम पे जो ज्यादा नेगेटिव कमेंट करै है नी, फिर भी दिमाग उसकी कमेंटां पे जाए बिना रहंदा कोनी। क्यों किसी नै टॉर्चर करो, क्यों किसी नै पागल बनाण की कोशिश करो हो? एक अगर जो भी कमेंट करै है इसे इसे कि घर बसाणे के लायक कोनी, या तो बेशरम है या तो नू है, जिसका गैल बणै भाई, उसे नै पता लागै है कि तलाक लेणा स्यान कोनी पड़्या और ना दोबारा दोबारा शादी करणी। अगली की जिंदगी एक बार आई है, एक के बार उसनै पता है कि हाँ, अगर बसाणा चाहूँ तो बसूंगी, तो इसे गैल बसूंगी। ठीक है, बढ़िया है। हाँ, सरकार सारे के सारे नियम कर देगी, ये करो द्यो, वो कर द्यो, हर चीज का नियम है, लेकिन रिलेशनशिप का नियम बना रख्या। शादीशुदा औरत किसी और गैल, माणस गैल रह कर कागज तैयार कर दे, रह लियो, अगला का तो घर उजड़ गया, पीछे तो कोनी देखदी। सरकार ये क्यों नहीं सोचदी है कि हाँ, एक नियम यो भी तैयार कर दिया कि जिस घर में लड़की ब्याही आवै, फर्स्ट शादी होवै, उसे घर में चाहे उनकी अनबन हो, चाहे कितनी खटपट हो, उसे में उनती सहन शक्ति करके आपस में बात सुलझा कै उसे घर में बसेबा हो सकै। रही बात भाई, सारे के सारे माँ नै ट्रोल, माँ ती ट्रोल करै, माँ ती कहवै है कि इसकी माँ कोनी घर बसा कै राजी, इसकी माँ कोनी, इसा कोई कोनी भाई पागल जो अपनी बेटी का घर उजाड़ै। इतने अरमानां तै ब्याह करया, इतने पीसे लगा कर उन्नै ब्याह करया था कि हाँ मेरी बेटी सदा, जितने भी उसके जेठे सोण थे सारे के सारे बेचारी के नुए रह गए। उसका के जी कोनी करा था, हैं? उसके के सपने कोनी थे? हर लड़की का सपना हुआ भाई, अपना एक बार अपनी साइड देख के बात करया करो, दूसरा नै फेर बोल्या करो। मन्नै तो नेहा की, चल कोई बात नहीं, डिप्रेशन में आया करना उसने मीडिया पे ले आई या बात, आया करना कुछ बोल दिया। और इसा तो पागल कोई कोनी जो अपने घर की इतनी धज्जियां उड़ावैगा। लेकिन भाई सच्ची बताऊं नी, डिप्रेशन में आया करना होया है उस पर ये सब, 100% जमा डिप्रेशन में आया करना। तो आप सब के कहना चाहो इस बात पे, कमेंट करके जरूर बताइयो। और मैं तो यही सोचूं, यही कहूँ भाई, हाथ जोड़ के विनती है, देखो कोई भी गलत कमेंट ना करियो किसी पे भी। और बस जे अगली का ठीक, अगली इतना जोर लगा रही है, एक लेडीज हो कै भी और एक वो जेंट्स हो कै भी अपना घर नहीं बसा सकदा। इस बात नै सोच के देख्या करो। एक बार लेडीज हो कै इतनी दुनिया मीडिया पे आ कर इतनी दुनिया की कमेंट भी सहन करण लग रही है और ऊपर तै सासरे वालों का टॉर्चर भी सहन करण लग रही है, और फिर भी यही सोचा है कि मेरा घर कैसे भी करके बस जाए। और वो लड़का हो कै भी एक वाइफ नै नहीं अपना जो सासरा में दर्जा हो है वो इज्जत दे सकदा, वो रख सकदा। उसती कुकर उसके मतलब बिराने माटी हो रही है, कुकर तमाशा देखा है सारी की सारी दुनिया। तो कमेंट करके जरूर बताइयो भाई, आपकी के राय है इसमें।